आई बे अभी ले हम मतलब कि स्टार ना बनन स्टार तो सोचनियो कमलेश भैया का स्टूडियो का बड़ा नाम सुनले हैं हाँ कनियो वही में चल जाइए स्टार बन जाब हम लोग। अच्छा तो स्टूडियो में कौन गाना गावे के बा गाना है गाना ना आइलो कौन पबजी वाला हां पबजी हैंग ना खेलत रहो। अच्छा हैंगा जन खाला तरह से कौन है अच्छा वही गाना बा केंगा बतन गाओ तो अरे माथा में भुला गेल बनी और भूले खातिर पबजी चलावतानी रे भूले खातिर पबजी चलावतानी रे अरे भूले खातिर पबजी हम खेलतानी रे बन भाई एगो काम करी पहले हो कंटोपा लगाई लगा के पड़ल हां कब गइले बानी कि ना दूसरा स्टूडियो में पहले वाली लेकिन का लगाओ तो बस और पूछिए स्टूडियो के काने में दवाई ना लगाओ तो बस तेल सुनाए खातिर ई पापा नहीं की लगल अच्छा ई नहीं लगे ना उ महंगा बा आई है तो नहीं ऊपर रही हां उतरे रही थक लटके मत मैंने चढ़ जाइए पर ना चढ़ी मत एकरा गावे के बा हम बताओ तनी मुंह में ढुकाई मत कोरोना बा हेल हनुमान की तरह मत बोलिए सर आइए अब गाना आता है ठीक लगे आइए 1 2 3 आवाज आती है आवाज आवता हम सब कब लगावला नहीं कि आज ले लगाओ कुछ होई ना नु ना करंट न मारी डर लगता देखेंगे 11,000 डर लगता ऐसे हम हाँ आओ चलिए कावे आज बुझा तक बसवारी में जाकर पाड़ा खानी चिल्लाता रहो कि भागल बियम हमर माल अब बेकार बवाल भइल बा भागल बिया हमर माल बवाल भइल बा। अच्छा नीचे के गई पहले नीचे बड़ा ऊपर हो जाता ऊपर हो गेल बा ओइगा अंगना तनी तार हाल जला तनी लौकता सब हमारे से ना होई तरह से आओ गाना गाबा एकरा बाद हां अच्छा आई भागल पिया हमर मालया बाबा वाला खाइल बा काहे तो यहां वाला देखे बुझाती नहीं के बुझात काहे हो अब से सब याद पर गइल बा पर गइल भैया अच्छा बिया हमर माल अब बवाल भइल बा अब त गदा हो से पूरा हमारा हाल भइल बा भागल बिया हमर माल अब बवाल भइल बा अब त गदा हो से पूरा हमारा हाल भइल बा चरत नहीं खनु ब्यास का कहे सबसे छोड़ के चल गइल बिया नु आई तो ऐसे तो रोला में गाना गाना लगी कोई गाना उधर लगे पहुंच जाए तो बेचारी लौट के आ जाए हमरा लगे चिंता मत करो फेसबुक पे डाल दिए चिंता मत करो तनी बढ़िया मतलब का कहल जाला
का कहल जाला? बढ़िया जगह पर डाल दे जो ओकरो लगे पहुंच जाओ। अच्छा चिंता मत करो, कमलेश रिकॉर्ड पर डाला जाई। ओकरे लगे पहुंचा, ओकरे लगे। हाँ हाँ हाँ।